भर यही के लेके संतोष करा जाए। कल से यूनिक चीज आई फिर अबे साधु भाई और चीज के लेखन जान बोले अनजान बड़नो चीज से ऐसे कोनो मेहरारू को मरद प्रदेश में बाबरी सुंदर वर्ष से गीत रहा खूबे तो लाओली है निखिन का सोच मिलन का इनके लड़की कमर का पाटर चाहिए भाई इनका प्रॉब्लम ये है बात वो देखे ना तो भड़के रहा अपने ना कहिया कि तनी सा वजन बढ़ा ले अपना के ना कहिया कि वजन बढ़ा ले इनका के लड़की कमर का पाटर चाहिए भाई अब तो खोजल बड़ा मुश्किल का काम बा जनवा मारे हल्का हल्का हंसलका ये गोरी सही को कहे मेहरारू अपने मर्द के फोन कैलस कहलस कि सुना हो ये मैं लगन तो बिता दहला अरे अब्बो से आ जा रोहिणी चढ़े वाला बिया डाले के टाइम आ गई वैसे बरसात भइल रोहिणी वाला कहे का हर सैया पूछा दिल के का बाटे इरादा कहता निकाम बतिया चांदनी हो जादा सैया बुझा दिल के का बाटे इरादा बहुत तारी कम बात पूछली हाँ बुझती के बाते इरादा बहुत तारी कम बात पूछली हाँ ज्यादा ले लो रेलिया के टिकट तो राजा जी हेलो रेलिया के टिकट तो राजा जी वही गुलाब जामुन बोली राजा जी ऐसे ना वीडियो कॉल में है आनर हुआ लोगों था इतना बढ़न दिखा था वो है हां पर्दा पर करते थे वो वीडियो कॉल सही का पागल ले पागल बाड़ा आंख का इलाज करावा चलना हाँ एकदम संस्कृत में तो बोला था बा बा सबकर मन हो पूछा कि खाली देखलू है वो हर हिलवला है हिलवलो हम तो देखनी है हां तू हिलै है लेकिन गिरै है मत का मैं कवा हो पगला गइला माए गिरेला अरे गिरी तो बहे लगी का बहे लगी चनुअर कपार का खून बहे लगी भैया तू काहे टेंशन ले लाई ना गिरी ना बही अरे भैया हरका में पर न गइल बनी तब न ऐसे कहिला पर गिलवा हरका में ना हां हां गर्मी में डायपर छोड़ दे देखो लगाया तो के का भैया सबकर मन हो भैया इनका जवाब दे दे ही बोला क्या हो भैया ना बोली जा आवा झूठे का दोनों लोग साथ में टक्कर करेला
एको जनी के मन ना अरे सहकार मन है बोलत लोग नहीं हम हम कहती ना मन त उठवा दा उठावे लोगन कहाँ मर दे इज्जत में लोढ़ा घुसे बका ना मन बजा आवा बस आवा जब सब कर बन बात हो ही जाए भाई यहाँ बुझो दिल के का बाटे इरादा ए हो कहतनी कम बात बुझली हो दादा यहाँ बुझा दिल के बाटे इरादा कहतनी कम बात बुझली हो दादा रेलिया के टिकट अटकाल राजा जी रेलिया के टिकट अटकाल राजा जी हई गुलाब जामुन भइल कैसन लगल कच दे मारा हाथ दे रोकला मतलब पावर ब्रेक हो लेके चलते हो काएगा पापा ले तो रेलिया के टिकट तत्काल राजा जी देखा देखा ये 100 रुपया दे के सम्मान केलन लड़की के पिताजी बहुत बहुत प्रणाम बा कहे का ले तो रेलिया के टिकट तत्काल राजा जी ले लो रेलिया के टिकट तत्काल राजा जी हई गुलाब जामुन भइल काटदार राजा जी मोतिका लाल गौतम जी बिहार के जखनिया उत्तर प्रदेश के सुंदर चर्चित कलाकार आप जी के द्वारा पुनः सुंदर आशीर्वाद सुंदर पुष्पहार 100 रुपया देकर के सम्मान के लिए बहुत बहुत प्रणाम बा एक बात और कहतिया दुल्हन दरसता सोरा हो सिंगारी बोलो ए हो दरसता सोरा हो सिंगारी बोलो हो जाता तोहरा से प्यारी बोलो हो जाता तोहरा से प्यारी बोलो दरसता सोरा हो सिंगारी बोला हो जाता तोहरा से प्यारी बोला जब से घरवा में छोड़ हमके गहिल बड़ा हो फूल गुलरी के हमारा ना भइल बड़ा हो फूल गुलरी के हमारा ना भइल बड़ा हो रोजे रोजे चले नया चहल राजा जी देवाला रोजे रोजे चले नया चहल राजा जी हम गुलाब जामुन भइल कि नाही नाचब पलाई मचम करता कि लोग दे दे लोग लग करता
नोट देवे में लोग आके सच कहता कि भीड़ लागल बाटे बढ़िया कि भीड़ लागल बाटे बढ़िया अभी तक खाना से उठल बा कि भीड़ लागल बाटे बढ़िया अभी तक लोग खाना से उठल बा लइका कहलस हेलो सुनील लाल जी ओइसे रवा उधर दिखता नहीं लाल ने की लिखा कि नया चौकी के ले लो बयाना नया चौकी के ले लो बयाना जब संविधाना नहीं नाचब पलाई न जमी तो कि नोट देवे में लोग आके सच कहता कि भीड़ लागल बाटे बढ़िया कि भीड़ लागल बाटे बढ़िया अभी तक लोग खाना से उठल कि भीड़ लागल बाटे बढ़िया अभी तक लोग खाना से उठल ए नया चौकी के ले लो बयाना नया चौकी के ले लो बयाना जब संविधान में देखा लइका करस की जो टूट गई चौकी ओकर एडवांस ले लो लइकिया कहती है का कहला सुन ये बाबू अभी बड़ी न बाली ए हो सुन ये बाबू अभी बड़ी न बाली छाती पीटा तार चौकी के माली लइका कहल जदि आज करबू तोरा मेरा के आज करबू कहल जदि आज करबू तोरा मेरा के आज करबू खुश जे मिजाज करबू तो वह महाराज करबू ओहो अब भोला ताने गुड नाइट अब भोला ताने गुड नाइट देखा शिवनाइट भी फूटल अब भोला ताने गुड नाइट देखा शिवनाइट भी फूटल नया चौकी के ले लो बयाना नया चौकी के ले लो बयाना जब अरे खैला के बाद पी गैला के पानी